नौशेरो फिरोज शहर अंदर बदअमनी जो राह बरकरार है। चोरियूं फुरियूं धाड़ा रोज़ जो मामूल बणियल। नौशेरो फिरोज के शहर के मुख़्तलिफ़ दुकाननि मां चोरी जूं वारदातूं थी रहियूं आहिनि। दर्जी ऐं सुनार के दुकाननि मां अणॼातल चोर 20 लख रुपयनि जी चोरी करे आसानी सां फरार थी विया। चोरी ख़िलाफ़ शहरनि ऐं दुकानदारनि पारां मेन अलावारे चौक बंदि करे धरणो हयो। इंतज़ामिया ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई ऐं चोरी थियल रक़म वापसी जी घुर कई आहे। इन हवाले सां शहरनि दुकानदारनि ॻाल्हाईंदे चयो त जनरल शॉपकीपर एसोसिएशन तरफ़ां ऐं सिराफ़ एसोसिएशन तरफ़ां अल्लाहवार चौक ते आहे। असांजो मक़सदु इहो आहे त राति शहर नौशेरो फिरोज विच शहर शाही बाज़ार में 3 दुकान भॻा आहिनि ऐं मञूं था त वाक़ई शहर में पुलिस बि आहे, गश्त करे थी, पर हिन महिल का बि रिकवरी वग़ैरह कान थी आहे, चोर कोन पकड़िया आहिनि। इन खां अॻु में काफ़ी पहिरियों दुकान भॻा हुया। इन ई अल्लाहवार चौक ते असां धरणो हयोसीं, पर इंतिज़ामिया जा कूड़ा ठला दिलासा का बि रिकवरी कान थी आहे। असांजो इहो इंतिज़ामिया ख़ुसूसन SP साहब नौशेरो फिरोज ऐं DIG खां मुतालबो आहे त असांखे जल्द खां जल्द इहा चोरी वापसि कराए ॾिनी वञे। अमुन परस्त माण्हू आहियूं जेके पंहिंजे रोज़गार सां ही माण्हू लॻा पिया आहिनि। मुंहिंजो नालो तहसीन पीज़ादो ऐं पाण एडवोकेट आहियां हाई कोर्ट जो, ठीकु आहे। हिन सॼी बिरादरी जेकी बि आहे दुकानदारनि जी, असां उन्हनि सां गॾु बीठा आहियूं। जीअं त शहर में रोज़ रोज़ वधंदड़ मसइला आहिनि ऐं ॾींहों ॾींहुं चोरियूं थियनि थियूं। शहर असांजो अमुन वारो आहे जंहिंमें बदअमनी फैलाई वञे। असांजी नौशेरो फिरोज़ी बिल्कुलु नाहाल थी चुकी आहे, यानी कि को बि धड़ी वारिस नौशेरो फिरोज़ जो को बि कोन्हे को। अगरि जेकॾहिं चयो वञे थो त बाबा ॾोह साबित थिए थो त उनखे गिरफ़्तार करण जे लाइ को बि इंतिज़ामिया तयारु नथी थिए। वजह इहा आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जो हिते हले थी रुश्वतखोरी, यानी कि फुर लुट। को बि तव्हांजो को बि अमन जो को वाही वालिस न आहे। इन अदा सभ खां पहिरीं ॻाल्हि त इंतिज़ामिया असांजी नौशेरे जी सफ़ा बिल्कुलु नाहिल आहे। असां हर लिहाज़ सां पहिरियों बि चोरियूं थियूं, असां एहतिजाज कया आहिनि, चाहे कुझु बि हुजे असांखे चोरी वापसी कराए ॾिनी। ऐं अॼु असांजे शहर में 3 दुकान भॻा आहिनि। शायदि ही SP नओं आयो आहे, उनखे तोहफ़े ॾियण जे लाइ अहिड़ी ॻाल्हि कई वई आहे। मां हितां जी इंतिज़ामिया खे ॿुधाइण थो चाहियां त पंहिंजो क़ुबिलो दुरुस्त कयो, चोरनि सां यारियूं छॾियो ऐं हक़ीक़ी माण्हुनि जो साथ ॾियो। जेकर न त जेकर हीउ अॼु असांजो नंढिड़ो धरणो आहे, सुभाणे असां बाईपास बंदि कंदासीं, पोइ तव्हांखे शायदि इन शइ जो टाइम न मिलंदो। ऐं धरणो हणे वेठा आहियूं। हीउ असांजो धरणो मुसलसल कुझु महीननि खां नौशेरो फिरोज जी हालात अहिड़ी आहे जो उन मां कुझु न खर्तियल निकितो आहे, तॾहिं असां धरणो हयो आहे। अॼु असां ही अलाह वारो चौक उहा जॻह आहे जिते ताज़ियूं 5 चोरियूं छो असांखे इंतिज़ामिया ख़ाली दिलासा ॾिना, अॼु था ॾियूं सुभाणे था ॾियूं, कोन ॾिननि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची